মানুহে বিয়া পাতি প্ৰেম কৰিব লাগে নে প্ৰেম কৰি বিয়া পাতিব লাগে কি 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 বিয়া পাতি প্ৰেম কৰিব লাগে নে প্ৰেম কৰি বিয়া পাতিব লাগে মোৰ মতে মানে প্ৰেম কৰি লব লাগে নে কি কয় গাঁওক এ হয় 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 বিয়া পাতি প্ৰেম কৰিব লাগে বিয়া পাতিয়ে প্ৰেম কৰিব লাগে কিন্তু ঘৈনী কথাটো কব নালাগে যে বেলেগ এটা প্ৰেম চলি আছে বুলি मैं कह पाले सदा चुटी चपर खिलमिन चाय पे विया पाति लगे क्या समस्या जिमान सर है सीमान भल मानु कह बोले गुणवती रूपवती गुण चाय पे विया पाति लगे मैं कह रूप चाय पे विया पाति लगे मानने धुनिया तो चाय विया पाति धुनिया चाय पे विया पाति लगे क्या बहु मैं चरित्र तो मोटामुटी सबरे बेहे खुलाके हाँ पार जान कई थे अपना